बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज हम जो है कोर्स कोड 8612 की वर्कशॉप में आपको मैं खुश आमदीद कहता हूँ। मेरा नाम है शहजाद आलमगीर भट्टी, मैं आपका रिसोर्स पर्सन बोल रहा हूँ। तो इस कोर्स कोड 8612 के यूनिट नंबर 1 की हम डिस्कस करेंगे, जिस यूनिट नंबर का नाम है इंट्रोडक्शन ऑफ प्रोफेशंस एंड कंसेप्ट ऑफ टीचिंग। तो इंट्रोडक्शन, इस यूनिट को पढ़ने के बाद आप इस काबिल हो जाएंगे कि आप डिफाइंड प्रोफेशंस एंड प्रोफेशनल्स, प्रोफेशन और प्रोफेशनल के दरमियान आप उसकी तारीफ़ कर सकेंगे। फिर आप जो है डिस्क्राइब करेक्टरिस्टिक्स ऑफ ए प्रोफेशनल्स एंड प्रोफेशनलिज्म, आप उसके बाद जो है एक्सप्लेन असम्पशंस अबाउट टीचिंग्स एंड डिस्कस करेक्टरिस्टिक्स ऑफ इफेक्टिव टीचिंग्स। What is a profession? Profession है क्या? A profession is a vocation requiring advanced education and training. एक प्रोफेशन एक ऐसी महारत होती है, एक ऐसा काम जो एक इंसान करता है, उसको एक्वायर करने के लिए आपको हाईली ट्रेनिंग की ज़रूरत होती है और आपको नॉलेज एक्वायर करने की ज़रूरत होती है एजुकेशन की। बेसिक बिल्कुल ऐसे ही जैसा कि MBBS डॉक्टर है, जब वो अपने प्रोफेशन में आता है तो उसको 5 साल जो है एक तालीम हासिल करता है, फिर जो है 1 साल जो है हाउस जॉब करता है या फिर जो है FCPSC करता है, तो तब जाकर वो एक डॉक्टर लगता है। तो इट इज़ लर्न एक्टिविटी दैट इन्वॉल्व्स फॉर्मल ट्रेनिंग्स बट विद इन अ ब्रॉड इंटेलेक्चुअल कंटेक्स्ट। ये एक जो है लर्न एक्टिविटी है, पढ़ी लिखी एक्टिविटी होती है, जिसके अंदर जो है एक फॉर्मल ट्रेनिंग जो है एक बंदा हासिल करता है और उसको करने के लिए जो है एक बहुत ज़्यादा जहानत की ज़रूरत होती है। और नंबर्स ऑफ करेक्टरिस्टिक्स ऑफ प्रोफेशन आर एज क्या? Number 1, professions are also based on specialized skills necessary for the professionals to perform in the public service. Number 2, आप देखेंगे फर्स्ट प्रोफेशन आर बेस्ड ऑन philosophy acquired through advanced training. एडवांस ट्रेनिंग के बगैर जो है आप प्रोफेशन नहीं कह सकते, बल्कि आप उसको क्या कहते हैं, एक पेशा कहते हैं। कि जब ऐसा पेशा तो होता नहीं कि आप नस्ल दर नस्ल को इंसान करता है, तो प्रोफेशन होता है जो कोई इसको आप ख़ास ट्रेनिंग लेकर, नॉलेज लेकर, फिर जो है आप जो है मार्केट में आते हैं और अपनी खिदमत जो है वो सर अंजाम देते हैं। दूसरा जो है प्रोफेशनल रेंडर्स यूनिक पब्लिक सर्विस, और ये एक ख़ास किस्म की गवर्नमेंट की या पब्लिक सर्विस की आवाम की खिदमत करते हैं। तो ये गवर्नमेंट के इंस्टीट्यूशन में ये लोग जो है वो तैनात किए जाते हैं ताकि जो है वो आवाम और नास की खिदमत कर सकें। तो गवर्नमेंट जो है कोई भी जो रियासत है इन लोगों को जो एक्वायर करती है अपने जो है इंस्टीट्यूशंस को रन करने के लिए। तो ऑस्ट्रेलियन काउंसिल ऑफ प्रोफेशनल ने जो है प्रोफेशनल को किस तरह डिफाइन किया है, तो उन्होंने कहा कि फर्स्ट ए प्रोफेशन मस्ट बी डिसिप्लिन। इसके अंदर क्या होता है, एक नज़्म ज़ब्त होता है। फिर क्या होता है, दूसरा ए प्रोफेशनल मस्ट एडहर्स टू कंटेन ethical standards which are accepted as a binding on all member of the profession. और कोई भी प्रोफेशन का जो मेंबर्स हैं उसके तमाम पर ये बात लागू होती है कि वो इथिकल स्टैंडर्ड के ऊपर कायम रहे, अडर रहे, कायम रहे। तो इसलिए जो है जो उस प्रोफेशन को अदा करने के लिए, इम्प्लीमेंट करने के लिए, परफॉर्म करने के लिए बनाए गए होते हैं किसी भी इंस्टीट्यूशन में। फिर क्या है जी, थर्ड, मेंबर्स ऑफ ए प्रोफेशन हैव स्पेशल नॉलेज एंड स्किल्स ड्यू टू देयर्स वाइड एंड स्पेशल ट्रेनिंग्स इन आ प्रैक्टिकल फील्ड। एक ख़ास शोबा में, एक ख़ास फील्ड में जो है किसी भी प्रोफेशन के जो लोग होते हैं उनके पास एक ख़ास नॉलेज होता है, स्किल्स होती हैं, तो वो फिर जो है अपने नॉलेज और स्किल्स को जो है अप्लाई करते हैं। चौथा, प्रोफेशनल्स आर एक्सपेक्टेड टू हैव हाई स्टैंडर्ड्स ऑफ बिहेवियर एट आल बिकॉज ऑफ द सेंसिटिव नेचर्स ऑफ देयर सर्विसेज दे प्रोवाइडेड टू द पब्लिक। तो उनका जो है एक तो एटीट्यूड जो है वो बड़ा ही स्टैंडर्ड होना चाहिए, रवैया उनका जो है पॉजिटिव होना चाहिए, क्योंकि वो जो है अपनी सर्विस को पेश करने में बड़े ही एहसास सर्विसेज पेश कर रहे होते हैं। बात का जैसा कि टीचर है, जो है डॉक्टर है, लॉयर है, उसके बाद जो है खिदमत की सर्विसेज हैं, पुलिसमैन है, ये सारी चीज़ें ऐसी होती हैं जो कि पब्लिक के रिलेटेड होती हैं। उसके लिए जो उसका रवैया जो है वो बड़ा ही जो है स्टैंडर्ड के बिहेवियर के ऊपर उसको कायम करके जो है अपने प्रोफेशन को अदा करना होता है। छठे नंबर पर आप, पाँचवें पे आप देखें, द कोड्स ऑफ कंडक्ट विच रेगुलेट द प्रोफेशंस आर इन्फोर्स्ड अगेंस्ट देम एंड आर एक्नॉलेज्ड इवन बाय द सोसाइटी। तो जब वो प्रोफेशन अदा कर रहे होते हैं तो फिर उनको ऊपर जो है उनको अदा करने के लिए उनके ऊपर कुछ ना कुछ रूल्स एंड रेगुलेशन जो है लगाए जाते हैं ताकि वो अपने काम को मौसर अंदाज में कर सकें। दे अदा होता है।
تو کریکٹرسٹکس آف اے پروفیشن یہ کیا ہے؟ تو کسی بھی پروفیشن کی خصوصیات میں سب سے پہلے جو ہے امپوز ریسٹرکشنز آن اٹ، اس کے اوپر کچھ نہ کچھ پابندیاں ہوتی ہیں ان ٹرمز آف انٹرنل ریکوائرمنٹس اینڈ ان ٹرمز آف آپریشنز آف دا، اگر اس پروفیشن کے آنے کے لیے سب سے پہلے آنے کے لیے کچھ ریسٹرکشن ہے کہ آپ جب تک کہ یہ اس کی تعلیم نہیں ہوگی وہ یہ پروفیشن نہیں کر سکے گا، ساتھ ساتھ جو ہے اس کو پرفارم کرنے کے لیے دوران پرفارمنس جو ہے اس کو جو ہے اس کے لیے جو کچھ نہ کچھ رولز اینڈ ریگولیشن لگائے جاتے ہیں، جیسا کہ پنجاب میں جو پیڈا ایکٹ ہے اس کے بعد جو ہے ہر ایک کا ہے۔ اچھا، انٹرنل ریکوائرمنٹ پروفیشن امپوز اینٹی کمپیٹیٹر رولز اینڈ بیریئرز ٹو انٹری in order to regulate the numbers of people joining the profession۔ یہ بات بڑی اہم ہے، کسی بھی کام کو کرنے سے پہلے، کام کے جو پروفیشن میں آنے سے پہلے آپ کا اس کے آنے سے پہلے آپ کو کچھ نہ کچھ رولز جو ہے پابندیاں لگائی جاتی ہیں کہ آپ نے اتنی تعلیم ہوگی تو آپ یہ پروفیشن کر سکیں گے۔ ٹیچر کے لیے اب ایم اے ہو گیا، ڈاکٹر بننے کے لیے 5 سال کی ٹریننگ، فوج میں جانے کے لیے کمیشن لینا پڑتا ہے، پولیس میں جانے کے لیے جو ہے آپ کو کچھ جو ہے پی پی ایس سی کا امتحان دینا پڑتا ہے، تو لیکچر پڑھنے کے لیے پی پی ایس سی کا امتحان دیا، سب کچھ جو ہے یعنی کہ جس بھی آپ نے جاب کے لیے ایز اے پروفیشن اپنانا ہے تو آپ نے اس کے سے پہلے اس کا علم، اس کی مہارت اور پھر اس کے بعد سرٹیفکیٹ کورس مکمل کرنے کے بعد آپ اس کے اندر جا سکتے ہیں، اور پھر جو ہے جانے کے بعد جو ہے آپ اس کو ریگولیشن کرنے کے لیے اس کے اوپر کچھ اس کے اوپر جو ہے رولز اور ریگولیشن لگائے جاتے ہیں کہ وہ اس کو صحیح طور پر سر انجام دے سکے۔ پھر کیا ہے پروفیشنل آپریشنز، آپ نے پروفیشنلز کو کرنا کیسے ہے؟ دا پروفیشنل یوزلی کنٹرول دا کنڈکٹ آف دا اٹس ممبرز ان نمبرز آف اسپیکٹس، کئی مرحلے پر کئی وجوہات کے طور پر جو بھی کوئی انسٹیٹیوشن ہے کسی بندے کو ہائر کرتا ہے تو اس کو کرنے کے لیے اس کو پھر کچھ نہ کچھ اصول و ضوابط بنائے جاتے ہیں۔ پروفیشنل پریونٹس unnecessary competitions among its members by assuring that the numbers of people joining the profession is regulated by heavy strict entry requirements، کہ جب بھی کوئی پروفیشن کے اندر آتا ہے تو اس کے اوپر جو ہے اتنے اسٹرکٹ رولز اینڈ ریگولیشن لگائے جاتے ہیں، ایک تو اس کے اندر اس پروفیشن کو جوائن کرنے کے لیے بڑا مشکل ہوتا ہے، ٹھیک ہے، اور اس کے ساتھ ساتھ جو ہے اس کو پھر جو ہے خدمات سر انجام دینے کے لیے پریکٹیکلی بہت ہی زیادہ اس کو رولز اینڈ ریگولیشن کے اوپر عمل درآمد کرنے کے بعد کرنا پڑتا ہے۔ پھر آپ دیکھیں ریگولیشن اینڈ پیئنگ دا پروفیشنل ویل ہیلپس دا اوائڈ unnecessary competition and prevents professional from engaging in anti-competitive behavior that may in the end affects the quality of the service delivered۔